हमारे यार मनावा तू आके एक बेर बात कर लगे आगे अखारी हमारे यार मनावा तू आके एक बेर बात कर लगे आगे सुना यार मुलाकात कर लगे आगे सुना यार मुलाकात कर लगे आगे अखारी हमारे यार मनावा तू आके एक बेर बात कर लगे आगे आगे अखारी हमारे यार मनावा तू आके एक बेर बात कर लगे आगे अखारी हमारे यार मनावा तू आके एक बेर बात कर लगे आगे सुना यार मुलाकात कर लगे आगे सुना यार मुलाकात कर लगे चला सैया छठी